उडेरोलाल विलेज थाणे जे हद चोटी ठोड़ा में ख़ासकेली बिरादरी में लंघ तां झेड़ो थी पियो। हिकु औरत समेत 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। झेड़े में गोली लॻण सबबि औरत बेनज़ीर ख़ासकेली ऐं कुहाड़ी लॻण सबबि ग़ुलाम नबी ख़ासकेली ज़ख़्मी थी पिया। उन हवाले सां वधीक तफ़सील वठी रहिया आहियूं। लाइन ते असां सां गॾु मौजूदु आहे CN न्यूज़ जो रिपोर्टर उडेरोलाल मां मुमताज़ अली वरिया। जी मुमताज़ अली, छा तफ़सील आहिनि? तव्हांखे ॿुधाईंदो हलां त उडेरोलाल विलेज थाणे जी हद चोटी ठोड़ा में ख़ासकेली बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो थी पियो। हिकु औरत समेत 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। हिकु औरत बेनज़ीर मर्द ग़ुलाम नबी ख़ासकेली कुहाड़ियूं लॻण सबबि ज़ख़्मी। औरत गोली लॻण सबबि शदीद ज़ख़्मी। वाक़े वारी हंधि पुलिस पहुची वई। जी।